अरे ए बाबा। अरे का ये बाबू। अरे का होता हो केकरा के वोट देवे के सोचता रह। ए बाबू अरे हमके सुमन जी के वोट दे के आ जितावे के बाओ। अरे हाँ एक काका इहे तो कबे से भैया के समझावत रहनी जिनकर कैमरा छाप निशान बा आ 9वां नंबर पे बा एक काका तो भुलाए के नई खे बढ़िया से दबावे के बा। अरे हाँ ए बाबू उन्हीं के जितावे के बा। हाजीपुर नगर परिषद वार्ड संख्या 44 से वार्ड पार्षद पद के सुयोग्य कर्मठ समाज सेविका शिक्षित एवं लोकप्रिय महिला उम्मीदवार सुमन कुमारी सिन्हा जी का चुनाव चिन्ह कैमरा छाप। कैमरा के सामने नीला बटन दबा के भारी से भारी मतों से विजयी बनावे। क्रमांक संख्या 9 को ना भुलाएं। पूरा नगर परिषद में आवे के बाद पूरा नगर परिषद में आवे के बाद कैमरा पर बटन दबावे के बाद सुमन जी के विजयी बनावे के बाद। हाँ ये चाचा सुमन जी से शिक्षित सुयोग्य कर्मठ उम्मीदवार केहू नहीं खे अपना क्षेत्र में। इनका के ध्यान देवे के बाप की बे। सही कहा तरह भैया सही कहा तरह। हाँ ए बाबू वार्ड नंबर 44 से जितावे के बाद वार्ड नंबर 44 से जितावे के बाद सुमन जी के विजयी बनावे के बाद कैमरा पर बटन दबावे के बाद। ए भैया ए चाचा अरे चाची हो के पर वोट देवे के बा तो कैमरा के निशान पे वोट दे के भारी से भारी मतों से विजयी बनावे के बा। सुमन कुमारी सिन्हा जिंदाबाद जिंदाबाद नवीन जिंदाबाद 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 देशराज जिंदाबाद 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 मारे मोहरिया टांग के निशान पे ये पड़े हो चक्कर में वही नहीं है टक्कर में। जानता रह भैया सुमन जी पर हमारा भरोसा बा कि जीती है तो गाँव के विकास करी है, क्षेत्र के विकास करी है, शिक्षित बाड़ी है भैया। हम जाना तानी हो। सुनो ये चाचा सुनो ये चाची बतिया के जानी भूलैया हो हाथी जोड़तानी इहे कहतानी 9 नंबर बटन दबैया हो 9 नंबर बटन दबैया। ए भैया आपकी 9 नंबर दबा के आ कैमरा छाप के जिता दिहल जाई। जरूर जरूर। सुनो ये चाचा सुनो ये चाची बतिया के जानी भूलैया हो हाथी जोड़तानी इहे कहतानी 9 नंबर बटन दबैया न पूरा में कर कुछ देखावे के बाद अब की बार कुछ नया जरूर होइए भैया। न पूरा में कर कुछ देखावे के बाद कैमरा पर बटन दबावे के बाद सुमन जी के विजयी बनावे के बाद वार्ड नंबर 44 से जितावे के बाद कैमरा पर बटन दबावे के बाद सुमन जी के विजयी बनावे के बाद। ए चाचा ए भैया एकदम भूलैया मत। सुमन कुमारी सिन्हा जिंदाबाद जिंदाबाद नवीन जिंदाबाद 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 देशराज जिंदाबाद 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 मारे मोहरिया टांग के निशान पे कोई विकास हो कर विश्वास हो कि नहीं के बा बोले बाला हाजीपुर नगर पर सदी से सुमन जी के चरोरी चर्चा सुनाला चरोरी चर्चा सुनाला। अरे भैया के वोट देवे के बा हो। अरे हमनी के तक कैमरे पे देहल जी। कोई विकास हो कर विश्वास हो कि नहीं के बा बोले बाला हाजीपुर नगर पर सदी से सुमन जी के चरोरी चर्चा सुनाला एने ओने मना भटकावे के बाद कोई मन नहीं के फटकावे के। ए भैया ए चाचा सुमन जी के एक बार जिता देवे के बा। एने ओने मना भटकावे के बाद कैमरा पर बटन दबावे के बाद सुमन जी के विजयी बनावे के बाद वार्ड नंबर 44 से जितावे के बाद कैमरा पर बटन
बटन दबावे के बा सुमन जी के विजयी बनावे के बा। एक बार विश्वास करी जा आप सब।